भाभीसा। हाँ? के आंबा ले जाण आया? हाँ, आंबा ले जाण आया। आंबा चुग लिया? हाँ, चुगिया, कट्टो भरियो। उलियोड़ा है, आला है? हमें उलियोड़ा ने आला भेळा ही लिया। भेळा ही जाए? हाँ। ओ, के रे, हमें तो गुंदा ही कोनी के मैं नाखियो। गुंदा ला। ला हो किया, हमें तो पक्या। पक्योड़ा ही खा हो। पक्योड़ा थने हखरा लागे? हाँ, मने हखरा लागे। ओ। पण ओ गुंदे ने के रे बणाओ कणो, टिपगाळ पोळियो पो। टिपगाळ पोळ गयो तो लाइट। लाइट ही कोनी, आंधी हम पड़ी है। तो हूँ ढोणी जाऊँ है। अबार हो, एक भी रील बणाओ, फिर बस जाए। ए, बणाए पे रीलो, हाँ, खोटी कर दिया, मोड़ी आवे, अंधारो पड़ी है, पसे के रीलो बणाओ, रीलो, रीलो चक्कर में मारे रोटी खादोड़ी, ठंडा है, हाकड़ो की। आ, हमें की थोड़ी चीज खिरो हो। खिरो तो होई जमे, ए, चक्कर आवे री। आ यार, चक्कर। तो जेठोणी सान चक्कर आवे हमें, रोटी रातों की खादोड़ी है, और अम्बा केरे चुग लिए, हम जेठोणी सा जावे घरे। सब्जी बनाओ। हाँ, भाई और बहनों, मोरे बीड़ी बनाने वाले हणा मुसीबत है, घरे हो जाड़े तो ढोणे घणे है। हाँ, की करो? हाँ, ए मोरे अम्बा रा पेड़। देख लो। ए अम्बा रा पेड़ देख लो, अम्बा लागोड़ा है माथे, भाइयों और बहनों। तो भाइयों, थोरे अम्बा खाणो है तो जरूर आया, मोरे गांव में अम्बा घणी है। कीकर भाभीसा? अम्बा है, अम्बा लागोड़ा, मोरे गांव में अम्बा घणी लागे। अम्बा खा लो, अम्बा। तो जेठोणी सा, कटो के टाबर लेपा गया घरे? टाबर कटो घरे लेपा गया, अम्बो मैं भर जला दियो। यो? हाँ। अम्बो कटो घरे लेपा गया, ने मैं हूँ जाऊँ ढोणी। थारा हाथ में की? मारे हाथ में की ठंडाई जे। ओ की? ओ की वीडियो बनाने। ओ भाई, थो। ओ वीडियो बनाने वालो है, ओ फोन है। तो जणो बधाई हो थोर, तमे बैठे बिया बाहर लाओ। बाहर लाओ तो कौन है, मैं खाता खाता धंधा करो, वीडियो में कई कौन। ओ, पस थे दे how वो वीडियो बना। पस मैं how वो कॉमेडी बना। थे यार। मने तो मने बना राखो काकी how बना। एयो? हाँ। तो मैं हमें बनाओ देराणी, जेठोणी, बुआरी, काकी how बणियो लाओ, बुआरी बारे जेठोणी रे। पसे बनाओ कॉमेडी। थे आया जरूर, मारे कॉमेडी जोणे। आणो के थी कोनी, फोन में जोएगा। हाँ, फोन में जोए। हाँ, भोळो पड़ जावे। भोळो पड़ जावे, बोली जो कोनी, माटी जबान है। हाँ, जदे। जणा और मैं भी जो। मैं भी जो तो ठानी नोंदी तो मामनाड़ी हुआ तो। यो? हाँ। आई। लाइट है कि लाइट, लाइट? लाइट तो हम ठाई छे तो। जल्दी कोनी। जावे, हप दौड़ी, लाइट जावे, जब दौड़ी। यो? अपने बे बात फेमस है ये राजस्थान में। यो, तो भाइयों बहनों, हमें मारे तो यहाँ रोटी रो टाइम हो गई है। और मैं की लुक सुक वीडियो बनाओ यार, घरे की मिनख बैठा है, और बूढ़े ठाडे, मैं आज तक बूढ़े ठाडे कदर करो, दुनिया भले मने की के, पण मैं हमें वीडियो बना कदर करनी पड़े, सासू है, ससुरो है। हाँ, यो है कि मैं लुक सुक में वीडियो बनाऊं, मतलब आए आकड़ा रखे, आडा दो। ए आडा दिन में वीडियो बनाओ, ढोणे मारे हुआ रे, कि वो देखो जीते। तो भाई बहनों, हमारी वीडियो थाने केड़ो लागे, कमेंट जरूर करया। खमा घणी, राम राम, thank you so much.